माई के स्तुति बा कि से सरदा से संगी हर से ही संसार हर सातो मैया हम याके भक्त कहता माई से कि अरे सरगम न साज रहे हर की सरगम न साज रहे और रहे ताज बनहलू ये मैया के आएगो कैसे कि ताज बनहलू ये मैया के फसल समाज ताज बनहलू ये मैया के फसल समाज ताज बनहलू ये मैया के सरगम न साज रहे सरगम न साज रहे सरगम न साज रहे ताज बनलू ए मैया के फसल समाज ताज बनलू ए मैया के फसल समाज ताज बनलू ए मैया के। देखी युवा मोर्चा के प्रदेश मंत्री और हमारे गार्जियन दिल के धनी इंसान हमके हर तरीका से सपोर्ट करे वाला और सिरबिट पंचायत चैनपुर कैमूर बिहार के मुखिया जी बहुत प्यार दुलार आशीर्वाद मिलेला मुखिया जी के तरफ से और हमेशा सपोर्ट मिलेला बार बार धन्यवाद आशीर्वाद के कामना रहे। जय हो जय हो। कवि जी के रचना बा कालिदास के तो सभे कोई जानत होई कि उ जौना दाढ़ी पर बैठल रहन वही दाढ़ी के काटत रहन, लेकिन ई माई के महिमा बा कि उ कहां से कहां पहुंच गई आ उनके आज के नहीं खे जाना। माई के आशीर्वाद से हम गावतानी, गोलू भैया गावतानी, चंदन भैया गावतानी, शिव कुमार बिकू भैया गावतानी, सब कलाकार लोग गावेला, हमारे भैया लोग बजावेला। के नहीं हंसी देखी अही सब गवार के जवाना कहीं पर बैठे काटे वही डार के नहीं हंसी देखी अही सब गवार के जवाना डाढ़ी पर बैठे काटे वही डार के
प्रणाम भाई मरलस जाना ना ताना मरलस जाना ना ताना मरलस जाना ना ताना टूटी गइल लाज ताज बनलू ए मैया जे के हसल समाज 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 ताज बनलू मैया जे के हसल समाज ताज बनलू ए मैया जे के हसल समाज ताज बनलू एगो भैया एगो मुखड़ा नया मुखड़ा हो भैया कुछ दिन में आवे वाला बा खाली कोड रही कि कबो ना भरोसा करब लइकिन के जात पर कि कबो ना भरोसा करब लइकिन के जात पर अच्छे नूर डलवा के एगो खून कदी हर से नूर डलवा के एगो खून कदी हर माई के कोखिया हमर सुन कदी आ बोला के हनीमून पर कहियो खून कदी नया मैटर हो बहुत जल्दी रहुआ लोग के सुने के मिली हर की भुअर अखिया भुअर के सिया अलगे विदेशी निया इहो नया मैटर है अब डेरा तानी की चोरी हो जाए लेकिन भैया गोलू भैया अब तो जौन होई तौन होई लेकिन आप लोगन के देख के बर्दाश्त ना भइल हम गा देतानी कि अरे भुअर अखिया भुअर के सिया अलगे विदेशी निया अब पोरे पोरे भरल बनासा अतरुए देसी निया हर की रूपवा अधूपवा में चमके नो आहै करेंसी नियन रूपवा अधूपवा में चमके नो आ करेंसी नियन रूपवा धूपवा में चमके धन्यवाद भाई। हेलो एक बहन आई हुई है जिनका मैं नाम नहीं जानता हूँ तो मैं चाहता हूँ कि हाँ हाँ वेद भैया का आदेश है कि हमको एक गाना सुनाना है लेकिन